जनजाति मोर्चा बालोद भाजपा, श्री गिरधर साहू जी, विशिष्ट नागरिक, ग्राम विकास समिति बेलौदी, साथ में श्री कृष्णाराम साहू जी, अध्यक्ष तहसील साहू संघ बालोद, साथ में उपस्थित रहेंगे श्री दिलीप कुमार डहरे जी, प्रथम नागरिक सरपंच ग्राम पंचायत निपानी, साथ ही साथ जिला व तहसील सरपंच संघ सचिव हैं आप। साथ में उपस्थित रहेंगे श्री जितेंद्र साहू जी, उप सरपंच ग्राम पंचायत निपानी, श्री डॉक्टर गिरधारी लाल साहू जी, जैसे लिखे तैसे बोला तुम। हाँ, अभी तो बोला। श्री डॉक्टर गिरधारी लाल साहू जी, पंच ग्राम पंचायत निपानी। और समस्त दर्शक दीर्घाओं से मैं निवेदन चाहूंगा, कृपया शांति बनाए रखें। कुछ क्षण पश्चात ही हमारा यह कार्यक्रम प्रारंभ हो जाएगा। साथ ही साथ हमें संदेश मिला है कि कुछ क्षण पश्चात हमारे बीच सुश्री मोना सेन का भी आगमन होनी है, जो कि अध्यक्ष छत्तीसगढ़ फिल्म विकास निगम रायपुर कुछ क्षण पश्चात हमारे बीच विराजमान रहेंगे। और आइएगा, मैं ज्यादा समय न लेते हुए चालू करूं? आज के कार्यक्रम के मुख्य अतिथि पद्मश्री डॉक्टर आर.एस. बारले जी और आपके स्वागत सम्मान के लिए मैं रजित चक्रधारी प्रदेश अध्यक्ष एवं माखनलाल साहू प्रदेश कोषाध्यक्ष, श्री कमल नारायण देशमुख जी संरक्षक एवं पद्मश्री डोमार सिंह कंवर संरक्षक, साथ में भूपेश रजक मीडिया प्रभारी, आप पांचों आइएगा हमारे बीच। मुख्य अतिथि पद्मश्री डॉक्टर आर.एस. बारले जी का स्वागत सम्मान करेंगे रजित चक्रधारी प्रदेश अध्यक्ष एवं माखनलाल साहू प्रदेश कोषाध्यक्ष। आइएगा। स्वागत एवं सम्मान एक साथ होनी चाहिए, ताकि हमें समय का हम उपयोग कर सकें। साथ ही साथ आज के कार्यक्रम के अध्यक्षता कर रहे बड़े भैया श्री वीरेंद्र साहू जी, पूर्व विधायक गुंडरदेही, और आपके स्वागत सम्मान के लिए मैं श्री कमल नारायण देशमुख जी संरक्षक एवं पद्मश्री डोमार सिंह कंवर जी संरक्षक, आइएगा। आप दोनों महानुभाव से मेरा निवेदन। श्री भूपेश रजक जी, मीडिया प्रभारी, आप दोनों से निवेदन, आइएगा। कमल नारायण देशमुख जी एवं भूपेश रजक जी, आइएगा हमारे बीच। आज के कार्यक्रम के अध्यक्षता कर रहे श्री वीरेंद्र साहू जी, पूर्व विधायक गुंडरदेही का स्वागत कीजिएगा। साथ में हमारे बीच विशिष्ट अतिथि के रूप में विराजमान पद्मश्री डोमार सिंह कुंवर जी, विशिष्ट नाचा कलाकार, और आपके स्वागत के लिए मैं देवनारायण साहू जी एवं बलराम साहू जी, आप दोनों महानुभाव से मेरा निवेदन, आइएगा। आपके कर कमलों के द्वारा हमारे बीच विशिष्ट अतिथि पद्मश्री डोमार सिंह कुंवर जी का स्वागत कीजिएगा। आइएगा। साथ ही साथ विशेष अतिथि के आसन पर विराजमान साथ में हमारे बीच विशेष अतिथि के आसन पर विराजमान बड़े भैया श्री तोमन साहू जी, उपाध्यक्ष जिला पंचायत बालोद, रेड क्रॉस सोसाइटी छत्तीसगढ़, और आपके स्वागत के लिए मैं श्री जनक साहू जी बेमेतरा एवं खिलावन साहू नांदगांव, आप दोनों महानुभाव से मेरा निवेदन, आइएगा। श्री जनक साहू जी बेमेतरा एवं श्री खिलावन साहू जी राजनांदगांव, आप दोनों से मेरा निवेदन, आइएगा। और हमारे बड़े भैया श्री तोमन साहू जी का स्वागत कीजिएगा। तब तक हाँ। हमारे बीच विशेष अतिथि के आसन पर विराजमान श्रीमती सरस्वती टेमरिया जी, अध्यक्ष जनपद पंचायत बालोद, और आपके स्वागत के लिए मैं श्रीमती गंगा साहू जी एवं, नाम भी तो याद नहीं है यार, का नाम है? नाम बता। आइएगा, श्रीमती गंगा साहू जी एवं कोई भी एक माताएं आ जाए वहां से, गोदावरी साहू आइएगा, पंच श्रीमती गोदावरी साहू जी आइएगा। देवनारायण साहू के लो तो हो गे ना, ओकर तो देवनारायण बलराम, हाँ, दोनों झन के बोले रहे हैं। हो गे, हो गे। इसी क्रम पर हमारे बीच श्री वैभव साहू जी, सदस्य जिला पंचायत बालोद, और आपके स्वागत के लिए मैं रामदास मानिकपुरी जी कवर्धा से एवं सुभाष पटेल जी मोहला से, आप दोनों महानुभाव से मेरा निवेदन, आइएगा। बुग्गे दे ना, बुग्गे। एक सेकंड। साथ में हमारे बीच ममता गजेंद्र भी आए। श्री राजू राम कुर्रे जी, उपाध्यक्ष अनुसूचित जाति मोर्चा बालोद, और आपके स्वागत के लिए मैं श्री वीरेंद्र साहू भाठागांव एवं शशिकांत साहू कवर्धा, आप दोनों महानुभाव से मेरा निवेदन, आइएगा और स्वागत कीजिएगा। इसी क्रम पर हमारे बीच, नहीं हो, बचे हैं ना, श्री कृष्णा राम साहू जी, अध्यक्ष तहसील सरपंच संघ बालोद, और आपके स्वागत के लिए मैं श्री ब्रिजेश साहू जी एवं श्री अरुण कुमार साहू जी, आप दोनों से निवेदन, आइएगा। और हमारे बीच बैठे बड़े भैया श्री कृष्णा राम साहू जी, अध्यक्ष तहसील सरपंच संघ बालोद का स्वागत कीजिएगा। श्री ब्रिजेश कुमार साहू जी एवं अरुण कुमार साहू जी। इसी क्रम पर हमारे बीच बैठे श्री दिलीप कुमार डहरे जी, सरपंच ग्राम पंचायत निपानी एवं जिला व तहसील सरपंच संघ सचिव, आपके स्वागत के लिए मैं श्री राम कुमार जायसवाल जी कवर्धा एवं पूनम यादव जी, आप दोनों से निवेदन, आइएगा। सरपंच के। आइएगा, हमारे बीच बैठे श्री दिलीप कुमार डहरे जी, सरपंच ग्राम पंचायत निपानी, और आपके स्वागत के लिए मैं श्री राम कुमार जायसवाल जी एवं पूनम यादव जी, आइएगा। दिनेश साहू जी, आइएगा। साथ में हमारे बीच उप सरपंच श्री जितेंद्र कुमार साहू जी, और आपके स्वागत के लिए मैं श्री पुष्कर यादव जी एवं पप्पू चंद्रवंशी जी मोहला, आप दोनों से निवेदन, आइएगा। आइएगा, हमारे बीच उपस्थित उप सरपंच श्री जितेंद्र कुमार साहू जी, और आपके स्वागत के लिए श्री पुष्कर यादव जी एवं पप्पू चंद्रवंशी जी, आइएगा। इसी क्रम पर हमारे बीच बैठे बड़े भैया डॉक्टर गिरधारी लाल साहू जी, पंच, ग्राम पंचायत निपानी, और आपके स्वागत के लिए मैं माखनलाल साहू जी एवं भूपेश रजक, जो कि मीडिया प्रभारी हैं, आइएगा और हमारे बड़े भैया डॉक्टर गिरधारी लाल साहू जी का स्वागत कीजिएगा। माखन भैया, माखन, जालम सिंह, आइएगा, हमारे बीच बड़े भैया डॉक्टर गिरधारी लाल साहू जी का स्वागत कीजिएगा। साथ में हमारे बीच बैठे बड़े भैया श्री गिरधर साहू जी, वरिष्ठ नागरिक, ग्राम पंचायत बेलौदी, आपका स्वागत होनी है। चंद्रहास साहू एवं अरुण साहू, आइएगा आप दोनों महानुभाव से मेरा निवेदन। हमारे बीच बड़े भैया श्री गिरधर साहू जी, आपका स्वागत होनी है। हो तो गे ना, सब झन के स्वागत हो गे। सबके हो गे, हो गे, हो गे। सुनो, मैं ठीक, ठीक। और आइएगा, अब समय को देखते हुए मैं उद्बोधन की ओर ले चलता हूं। स्वर्गीय दाऊ श्री दुलार सिंह मंदराजी जी की पुण्य स्मृति में त्रिदिवसीय छत्तीसगढ़ प्रदेश स्तरीय नाचा गम्मत महोत्सव का आज अंतिम दिवस समापन की ओर हम अग्रसर हो रहे हैं। निश्चित तौर पर बहुत ही सुंदर यह आयोजन समस्त नाचा मंडलियों के द्वारा एवं समस्त ग्रामवासियों का सहयोग, साथ ही साथ हमारे नजदीक गांव से भी आए हुए जिनका भी हमें सहयोग प्राप्त हुआ, जिनका माध्यम से यह इतना बड़ा कार्यक्रम हम कराने में सक्षम हो रहे हैं। निश्चित तौर पर हमारे गौरव ग्राम की यह गौरव की बात है कि इतना बड़ा कार्यक्रम हमारे इस गौरव ग्राम निपानी में संपन्न होने जा रहा है। और आइएगा, इस कार्यक्रम के संदर्भ में हमारे बड़े भैया माखनलाल साहू जी उद्बोधन स्वरूप हमें दो शब्द इस कार्यक्रम के बारे में बताने का प्रयास करेंगे। आइएगा। बोलो छत्तीसगढ़ महतारी की, बोलो सरस्वती मैया की जय। बड़ी खुशी की बात है, त्रिदिवसीय नाचा गम्मत महोत्सव आज समापन समारोह के उपलक्ष्य म हमर अतिथि मन ह पधारे हे। हमर आज के जेन मुख्य अतिथि हे पद्मश्री डॉक्टर आर एस बारले जी और अध्यक्षता श्रीमान जी वीरेंद्र साहू जी, पूर्व विधायक गुंडरदेही, और हमर बीच म विशेष अतिथि पद्मश्री डोमार सिंह कुंवर जी, वरिष्ठ नाचा कलाकार, और हमर बीच म श्रीमान जी तोमन साहू जी, रेड क्रॉस सोसाइटी के अध्यक्ष एवं हमर जिला पंचायत के उपाध्यक्ष और अतिथि के रूप में श्रीमती सरस्वती टेमरिया, जनपद पंचायत बालोद के अध्यक्ष, श्रीमान जी वैभव साहू जी, जिला पंचायत के सदस्य श्रीमती ममता साहू, और श्रीमान जी और बड़े भैया कृष्णा साहू जी, श्रीमान जी सरपंच महोदय जी और श्रीमान जी रुपेश साहू जी एवं समस्त अतिथिगण। आज हमर बीच में हम पहुना ला पाके बहुत खुश हन। आज हमर नाचा गम्मत के जेन हमर ग्राम निकुम में 3 साल तक के हमर दाऊ रुपेश साहू जी के द्वारा ये जो कार्यक्रम संपन्न होइस, और हमन एक सोचेन कि नाचा गम्मत जेन लुप्त होत हे, हमर प्रदेश श्रीमान जी रंजीत चक्रधारी जेन एक सपना सोचिस कि हमर सबके संग होथे, लेकिन हमर नाचा संघ के संग नहीं। तो बड़े भैया रंजीत चक्रधारी के द्वारा ये जो हमर नाचा गम्मत के संघ के आज संघ बनिस। और भैया, ऐसे हमर नाचा गम्मत ह, अतिथि मन ल एक ठन बात ल बताए बर जात हूँ। हमर नाचा गम्मत के जोन कलाकार बहुत दुख झेलत हे, काबर शासन प्रशासन से हमन ला वैसे तो प्रयास तो करेन, बड़े भैया हमर तोमन साहू जी से प्रयास करेन, हमर शासन प्रशासन से हमर जेन महोत्सव के संबंध में हमन कार्यक्रम में कुछ के हमन आवेदन तो दे हन। ग्राम के सरपंच महोदय श्री दिलीप कुमार डहरे जी आइएगा और उद्बोधन कीजिएगा श्री दिलीप कुमार डहरे जी। हेलो, बोलिए भारत माता की, छत्तीसगढ़ महतारी की। बड़ी खुशी की बात है कि हमारे गांव में त्रिदिवसीय नाचा महोत्सव कार्यक्रम के आयोजन होए हे, जेकर आज समापन कार्यक्रम होइल जात हे, जेमे आज के हमर कार्यक्रम के मुख्य अतिथि माननीय श्री पद्मश्री डॉक्टर आर.एस. बारले जी हे और कार्यक्रम के अध्यक्षता करत हे हमर गुंडरदेही विधानसभा क्षेत्र के पूर्व विधायक भैया वीरेंद्र साहू जी। कार्यक्रम के विशेष अतिथि बड़े भैया तोमन साहू जी, जे हा हमर जिला के उपाध्यक्ष, साथ में रेड क्रॉस सोसाइटी के अध्यक्ष छत्तीसगढ़ शासन के, और पद्मश्री डोमार सिंह कंवर जी। विशेष अतिथि के पद में क्रमशः आसीन हे भाभी जी सरस्वती टेमरिया जी, भैया वैभव जी, राजू राम कुर्रे मामा जी और हमर सरपंच संघ तहसील के अध्यक्ष दाऊ कृष्णा साहू जी, डॉक्टर जी.एल. साहू जी एवं समस्त हमर उप सरपंच मामा जी जितेंद्र साहू जी एवं आप समस्त मंचासीन अतिथिगण, माता बहिनी, बड़े बुजुर्ग, आप सब ला मोर पुनः प्रणाम हे। आज 3 दिन होगे बोलत बोलत मोला, पुनः मैं आप सबके श्री चरण में प्रणाम करत हूँ और आप सब ला बहुत बहुत धन्यवाद देत हूँ कि आप मन हा हमर कार्यक्रम में आए हो और हमर कार्यक्रम के शोभा ल बढ़ाए हो। एकर लिए ज्यादा कुछ तो नहीं बोलों मैं हा, काबर बड़े बड़े वक्ता मन हा बड़े बड़े हमर नाचा गम्मत महोत्सव के बारे में बोल चुके हैं, बता चुके हैं, जेला हम आप सब जानत हन, सुने हन। तो आगे भी हमर बड़े बड़े वक्ता बैठे हैं, जेमन हा बोलही, बताही, उनकर से रूबरू होहू, मोर से तो रोज होत हो। तोमन भैया और हमर अध्यक्ष महोदय जी, जनपद पंचायत, आप दोनों से मोर एक विशेष मांग रहिस हे, गांव के सरपंच होए के नाते कि हमर गांव के जो पानी टंकी हे, वो वाला पानी टंकी, वो पानी टंकी में जो चैम्बर बने हे, वो चैम्बर में ना कभी कुत्ता घुस जाथे, कभी बछड़ा घुस जाथे, कभी कोई लइका घुस जाथे। छोटे छोटे कुत्ता घुस जाथे, अगर मर गे तो बहुत परेशानी हो जी, पेयजल के लिए हरे ओहा, अगर ओमे बैक्टीरिया फैल जी तो समस्या हो जी। ओकर अहाता के लिए मांग करत रहूं भैया मैं आपसे, भाभी जी आपसे भी, आप दोनों से, आप दोनों मिलके जैसे भी करके करहू प्रयास कि आप मन हमला ये अहाता के लिए आप मन अपन सहयोग प्रदान करहू। साथ ही साथ ये जो रास्ता है, डुबेन घर से लेकर के बाजार तक, ये बहुत ही जर्जर है। जब गाड़ी चलात आथन, तो खटखट खटखट करथे, पूरा गाड़ी, साइकिल, जो भी गाड़ा हो, ट्रैक्टर हो, खटखट खटखट करत आथे, बहुत परेशानी होथे। ओमे भी आप मन हा ध्यान दुहू। हाँ, और हाई स्कूल से लेकर के पुरुषोत्तम साहू के घर तक आप ला कई बार अवगत करा चुके हैं बड़े भैया। ये तीन चार जो मांग है, एला आप मन हा थोड़ा सा ध्यान में रखू। गांव के सरपंच होए के नाते मैं एला आप मन के बीच में मांग ला परोसत हों। एला विशेष आपसे निवेदन है कि आप मन एला ध्यान में रखू। बस इतना ही बोल के अपन वाणी ला विराम देता हूँ। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। हेलो, बहुत बहुत धन्यवाद डहरे जी। निश्चित तौर पर हमारे बड़े भैया जब से पद पर आए हुए हैं, निश्चित तौर पर कुछ न कुछ हमें हमारे गांव के लिए किए हैं। अभी हमें ये जानकारी मिला है, हमारे शीतला में भी अतिरिक्त कमरा का भैया ने जो हमारे गांव समिति ने मांग रखा था, उसका आज भवन बन भी गया है। निश्चित तौर पर आपकी जो मांग है उसको, साथ ही साथ भाभी से भी मेरा निवेदन रहेगा, आप भी हमारे जो सरपंच महोदय जी जो मांग किए हैं उनको आप पूर्ण करने का प्रयास करेंगे। और हमारे महोदय जी बता रहे हैं कि शीतला मंदिर में जो अतिरिक्त कमरा जो बना है उनमें भी आपका ही योगदान है। तो मैं एक बार जोरदार ताली चाहूंगा समस्त दर्शक दीर्घाओं की ओर से। बहुत ही सुंदर वहां अतिरिक्त कक्ष का निर्माण हुआ है। और आइएगा, समय को देखते हुए मैं आगे उद्बोधन के लिए हमारे बीच बैठे बड़े भैया वैभव जी, सदस्य जिला पंचायत बालोद, आइएगा और इस कार्यक्रम के संदर्भ में उद्बोधन कीजिएगा। बोलिए छत्तीसगढ़ महतारी की। नाचा भी संझा संझा होए, खाना घलो मिलही, एक कन जोरदार जयकारा लगा लो। बोलिए छत्तीसगढ़ महतारी की, छत्तीसगढ़ महतारी की। आज के तीन दिवसीय नाचा गम्मत के बहुत ही समागम आपके गांव निपानी में रखे गे हे। अउ ये नाचा गम्मत के जब जनक के बात करथन, श्रद्धेय श्री दाऊ मंदराजी के, वो रद्दा देखाय रहिस हे, जेन नाचा गम्मत के कतका पीड़ा से अउ कतका तकलीफ से गुजर के आज नाचा ला एक बहुत बड़े मुकाम मा अउ पूरा देशव्यापी अउ विश्वव्यापी एक कला बनाए के प्रयास करिस। ओला आज हमन याद करथन, जेन अइसन कई झन सपूत हे, जेन नाचा गम्मत, अपन लोक संस्कृति, अपन कला के छाप ला गांव-गांव तक के बगराए के प्रयास करिस हे। हमर बीच आज के ये नाचा गम्मत सम्मेलन के मुख्य अतिथि विराजमान हे आदरणीय पद्मश्री श्री आर एस बारले जी। आज के अध्यक्षता करत हे गुंडरदेही क्षेत्र के पूर्व विधायक आदरणीय श्री वीरेंद्र साहू जी। आदरणीय हमर दादाजी, बहुत ही मया दुलार मिलत रहिथे। हमर क्षेत्र ले आथन, हम मोर क्षेत्र हरे नौ ओ डहर, ए आथे भैया, तोमन भैया क्षेत्र हे। पूजा वैभव, पूजा घर के वैभव हर में माता पूजा ह नहीं आए हे, मैं ह पूजा घर के वैभव हूँ, वैभव आए हे। पूजा ह एक आध घाव अउ मिलही अपन क्षेत्र में हमर, सही, आपके आशीर्वाद अउ आपके सबो सहयोग से जोन मुकाम मिले हे, ओकर लिए आप बहुत बहुत धन्यवाद हे। अउ आप मन के लइकन कला क्षेत्र अउ संस्कृति से जब जुड़े रथन, तो वो संस्कृति ला बरकरार रखना जरूरी हे। अउ हमन ला आदरणीय कुंवर दादा ह कहे रहिन हे कि जोन भी सहयोग बन पड़े करहू, तो हमन सहयोग बर कभू पीछे नहीं हटन। अउ जब भी ये मंच सजत रही, आदरणीय दादाजी अपन तरफ से बिल्कुल सहयोग करत रहिबो। साथ ही साथ हमर बीच विराजमान हे छत्तीसगढ़ रेड क्रॉस सोसाइटी के चेयरमैन आदरणीय बड़े भैया तोमन साहू जी, हमर बीच उपस्थित हे आदरणीय दीदी जनपद अध्यक्षा आदरणीय सरस्वती टेमरिया जी, साथ ही साथ हमर बीच विराजमान हे गांव के यशस्वी सरपंच डहरे भैया जी, अउ जम्मो नाचा गम्मत के प्रेमी अउ नाचा गम्मत के जम्मो कलाकार ला सादर प्रणाम करत हों, सादर पैलगी जोहार करत हों। आज ये समागम हमर एक संस्कृति ला सहेजे के अउ संरक्षित करे के प्रयास हे। हमर धीरे धीरे रिकॉर्डिंग डांस, अउ लोक कला संस्कृति के चक्कर में हमन नाचा गम्मत ला बिसरात जात हन, भुलात जात हन। अउ ये नाचा गम्मत ला अभी कतका सुंदर पूरा माहौल, कतक सुंदर समा बांधे रहिस हे हमर गम्मतिहा भाई मन ह। कतिक सुंदर प्रसंग, कतिक अच्छा अपन गम्मत के, अपन कला के प्रस्तुति आप मन के बीच करत हे। ये संस्कृति ला सहेजे बर, अब ये संस्कृति सिर्फ हमर गांव मन में सहेजे के प्रयास करे हन, है ना? सहरिया मन तो भुला गे, सहरिया चीज मन ला हमन अपनाए के प्रयास करत हन, लेकिन हमर गांव के संस्कृति ला जब एक विश्वव्यापी पटल पे रखे के प्रयास अउ अइसन बड़े आयोजन जब होथे, पूरा छत्तीसगढ़ प्रदेश नाचा गम्मत के पूरा समागम आज बालोद के ये धरती म होए हे। आप सबो झन ला ये समागम ला आयोजित कराए के अउ जम्मो छत्तीसगढ़ प्रदेश स्तरीय नाचा कलाकार मन ला, जम्मो झन ला सादर प्रणाम करत हों। बहुत बहुत बधाई हे कि आप मन अइसन समागम ला ए पावन धरा में कराए हो। अउ बहुत बहुत धन्यवाद निपानी गांव के जम्मो श्रोतागण मन ला कि आप मन अतिक सुंदर एक साथ जोरियाए हो अउ आप नाचा गम्मत के श्रवण करत हो। ज्यादा नइ कहंव, अउ सबो अतिथि मन अवइया हे, ओमन कही मैं गाना वाना गाहूं कहिके सोचे रहेंव, लेकिन अब सबो झन हवन त इकट्ठा एक आध दिन अउ आबो निपानी, अब गाना सुना के जाबो, है ना? अब पद्मश्री जी बइठे त पंथी के दू लाइन गुनगुनाहूं, क्षमा करहू अगर गलती होही तो, अपन टूटी फूटी आवाज में सुनाहूं। कलाकार हमर बड़े पिताजी रहिस हे, गौकरण साहू जी, स्वर्गवास हो गए हे। हमर परिवार में हमर माता जी हा मानस मंच के गायन करथे, हमर बड़े माता जी हा ओकर व्याख्या करथे, पूरा परिवार सब कलाकार भरे हे। तो ओकरे थोड़ा थोड़ा गुण कला के एक बात कथे कि कला हा काकरो बपौती नोहे, कला हा खुद से आथे, कला ला पैदा नहीं करे जा सके, कलाकार ला पैदा नहीं करे जा सके। कलाकार हा जब गुरु के सेवा करत करत काकरो से सीखत या अनुवांशिकी जब आथे, परिवार समेत सब देखत देखत, तब कलाकार हा एक बड़े कलाकार के रूप में लेथे। अउ बड़े बड़े कलाकार हों, आज ढोटकासी लागत हे, अब्बड़ दिन में मंच में खड़े होए हों, अउ अतिक बड़े हस्ती मन के साथ हों। दू लाइन गुनगुना चाहत हों, एक बार जोरदार जयकारा लगाना है। बोलिए पूज्य गुरु घासीदास बाबा की। सत्य से धरती खड़ी और सत्य से खड़ा आकाश, सत्य से सृष्टि उपजी, कह गए घासीदास। बोलिए पूज्य गुरु घासीदास बाबा की। तै बरत रहिबे बाबा, जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे। तै बरत रहिबे बाबा, जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे। यही छत्तीसगढ़ गिरौदपुरी अमरौतिन के कोरा म जनम लेके, यही छत्तीसगढ़ गिरौदपुरी अमरौतिन के कोरा म जनम लेके, ये बरत रहिबे बाबा, जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे। तै बरत रहिबे साहेब, जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे। बोलिए पूज्य गुरु घासीदास बाबा की। अतना कहि के मैं अपन वाणी ला विराम देत हों। आप सबो झन अतिक मया दुलार बुलायो, अतिक मया दुलार देव, ओकर लिए आप सबो झन ला धन्यवाद, आभार हे। सादर पैलगी जोहार करत हों। अउ अइसने मया दुलार बनाए रखू। जब भी सहयोग पड़े, पूजा वैभव आपके लइका ए, बिल्कुल आदेश करहू आप मन हा। जब भी कोनो प्रकार के सहयोग पड़ही, बिल्कुल करे के प्रयास करबो। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद वैभव जी। और समय को देखते हुए मैं आप लोगों को हमारे बीच उपस्थित श्रीमती सरस्वती टेमरिया जी, अध्यक्ष जनपद पंचायत बालोद, आइएगा और इस कार्यक्रम के नाचा गम्मत कार्यक्रम में उद्बोधन कीजिएगा। आइएगा श्रीमती सरस्वती टेमरिया जी। बोलिए भारत माता की, छत्तीसगढ़ महतारी की। आज निपानी के पावन भुइयां ला मैं नमन करत हूँ, प्रणाम करत हूँ। आज तीन दिवसीय नाचा गम्मत के आयोजन होहे। आज समापन बेला में हम सबके बीच में परम सम्मानीय, परम आदरणीय पद्मश्री रत्न से सम्मानित हमर बारले भैया जी, बड़े ही सम्मानित गुंडरदेही विधानसभा के सम्मानित पूर्व विधायक चाचा श्री जी, मंच में उपस्थित हमर जिला के सम्मानित उपाध्यक्ष श्रीमान टुमन साहू जी, सम्मानित वैभव भैया जी, सम्मानित हमर सरपंच महोदय जी, मंच में उपस्थित सम्मानीय अतिथिगण अउ गांव के जम्मो बहिनी, दीदी अउ भैया मन ला सादर जय जोहार हे, प्रणाम हे। आज बड़े ही सुघर तीन दिवसीय नाचा गम्मत पार्टी के आयोजन होहे अउ आप सब गांव के मन हा भरपूर आनंद लेवत हो। अइसन छत्तीसगढ़ के संगीत गायक हमर भैया मन ला मैं बहुत बहुत प्रणाम करत हूँ, काबर कि ओ मन हा हमर जैसे पहली नाचा गम्मत पार्टी के आयोजन होय अउ सब गांव के ग्रामवासी मन हा बड़े ही सुघर ढंग से हमन सुनन, देखन अउ मनोरंजन करन। जैसे आजकल धीरे धीरे ये संस्कृति हा, अइसन गायन हा लुप्त होवत जात हे, काबर कि आजकल मोबाइल के जमाना हे, रिकॉर्डिंग डांस देखथे। आजकल के लोग लइका मन हा कहाँ अइसन नाचा अउ गम्मत में बैठथे। भाई कि यहाँ पे बहुत अच्छा लगिस कि आप मन बहुत जनसंख्या में यहाँ पे बैठे हो अउ भरपूर आनंद लेवत हो। ऐसे ही हमर संस्कृति अउ कला ला बरकरार रखे हे हमर भैया मन हा। अउ भैया मन कहाथे के शासन प्रशासन से भी सहयोग मिले, त हमन भरपूर प्रयास करबो भैया मन के आप मन ला भी शासन प्रशासन से कुछ ना कुछ आप मन ला राशि प्राप्त होय, ताकि जैसे अभी जनसंपर्क से हमर गांव के मन के सहयोग से अउ अतिथि मन के सहयोग से आज ये कार्यक्रम संपन्न होवत हे। हमन भरपूर प्रयास करबो कि आप मन ला शासन प्रशासन से सहयोग मिले अउ आप मन अपन कलाकृति ला अइसने ही हर गांव में, प्रदेश स्तर, छत्तीसगढ़ में या कोई भी अन्य गांव में आप मन अपन कार्यक्रम ला अइसने बरकरार रखो, ताकि हमर लोग लइका मन भी जाने, सीखे अउ अइसन नाचा गम्मत पार्टी के आनंद ले, ताकि अपन रीति रिवाज अउ परंपरा ला कभू ना भुलाए। यही कहिके मैं अपन वाणी ला विराम देवत हूँ। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। बहुत बहुत धन्यवाद टेमरिया जी। और इसके पश्चात मैं हमारे बड़े भैया श्री तोमन साहू जी, उपाध्यक्ष जिला पंचायत बालोद एवं रेड क्रॉस सोसाइटी चेयरमैन छत्तीसगढ़, आइएगा और इस कार्यक्रम के संदर्भ में उद्बोधन कीजिएगा। बड़े भैया श्री तोमन साहू जी। बोले भारत माता की। सामने जितने भी बैठे हैं, हमारे नाचा गम्मत देखने के लिए जो दर्शक गण आए हुए हैं, बाजू बैठे हैं, सामने हमारे माता लोग बैठे हैं, निश्चित ही आप लोग हमारे परंपरा नाचा गम्मत देखना है। लेकिन जब कोई कार्यक्रम होता है तो भारत माता और छत्तीसगढ़ महतारी की जब जयकारा होती है तो निश्चित रूप से आप सबको जयकारा करनी चाहिए। बोलिए भारत माता की, छत्तीसगढ़ महतारी की, आज की आनंद की। आज गौरव ग्राम निपानी में नाचा गम्मत महोत्सव के शुभ अवसर पर हम सबके बीच में परम सम्मानित पद्म भूषण से सम्मानित आदरणीय राधेश्याम बारले जी, हम सबके बीच में हम सबके मार्गदर्शक गुंडरदेही के पूर्व विधायक सम्मानित बड़े भैया बीरेंद्र साहू जी, हम सबके बीच में हमारे इस क्षेत्र के गौरव ग्राम लाटाबोड़ निवासी पद्म भूषण ऐसे हमारे आदरणीय चाचा डोमार कंवर जी, हम सबके बीच में यहाँ पर उपस्थित हमारे जनपद पंचायत बालोद के सम्मानित जनपद के अध्यक्ष भाभी सरस्वती टेमरिया जी, हम सबके बीच में हमारे साथ जिला पंचायत में जिला पंचायत सदस्य पूजा साहू के हमारे प्रतिनिधि भाई वैभव साहू जी, हम सबके बीच में हमारे सरपंच संघ के सम्मानित अध्यक्ष चाचा आदरणीय कृष्णराम साहू जी, हम सबके बीच में हमारे इस गांव के प्रथम व्यक्ति और गांव के सरपंच दिलीप डहरे जी, हम सबके बीच में यहाँ पर उपस्थित राजू कुर्रे जी, हम सबके बीच में यहाँ पर हमारे इस जो कार्यक्रम को मूर्त रूप देने वाले, जिनके अथक प्रयास, जिनका शुरू से लगातार ये कार्यक्रम यहाँ निपानी गांव में होना चाहिए, ऐसे अथक प्रयास करने वाले हमारे माखन साहू जी, हम सबके बीच में हमारे इस गांव के हमारे युवा नेता हमारे ब्रजेश भाई जी, और यहाँ पर सम्मानित मंच हमारे आदरणीय चाचा गिरधारी साहू जी, और यहाँ पर सम्मानित मंच सामने बैठे माता तुल्य माता बहनें, हमारे वरिष्ठजन, सभी को मैं अपने ओर से सादर अभिनंदन करता हूँ, नमन करता हूँ। निश्चित ही जब ये कार्यक्रम, नाचा गम्मत कार्यक्रम पहले एक बार गंगा मैया में आयोजित हुआ था और गंगा मैया में आयोजित होने के उपरांत जब यहाँ के युवा टीम और खासकर हमारे भाई लोग, ब्रजेश भाई लोग जब यहाँ निवेदन किए कि ये गांव में, निपानी गांव में, हमारे गौरव ग्राम में ये नाचा गम्मत का कार्यक्रम होना चाहिए, छोटा सा भवन में, जिसमें मैं भी उस समय आया था, बैठक हुआ था, उसमें 15-20 लोग और छत्तीसगढ़ के हमारे नाचा गम्मत की जो संघ है, उनके भी पदाधिकारी लोग आए थे, हमारे आदरणीय कंवर चाचा भी आए थे। उस समय तय हुआ कि इस गौरव ग्राम में ये नाचा गम्मत का कार्यक्रम होना चाहिए। निश्चित से मैं जब अभी आया 4 बजे, 4:30 बजे करीब, तो ये यहाँ पर स्थान खचाखच भरा हुआ था। हम अभी सभी जीव अभी विचार कर रहे हैं कि नाचा गम्मत ये विलुप्त हो रहा है, लेकिन आज भीड़ देख के ये लग रहा है कि अभी ये नाचा गम्मत विलुप्त नहीं हुआ है। आज भी उसकी मांग, आज भी उसकी आवश्यकता आप सबके सामने है। और इसका प्रमाण ये है कि आप जो जितने भी बैठे हैं, भीड़ यहाँ पर बैठी है, वो प्रमाणित करता है कि आज भी नाचा गम्मत का प्रमाणित और आज भी उसकी आवश्यकता आप सबके सामने है। निश्चित ही हम सब समाज में बहुत सारे संदेश देते हैं और ये नाचा गम्मत वही संदेश हम सबको देता है, चाहे वह परिवार के बारे में हो, चाहे वो समाज के बारे में हो, चाहे वो गांव के बारे में हो। निश्चित ही नाचा गम्मत आने वाले समय भी हम उसको जीवित रखने का और अच्छा प्रयास करें। आज सभी हम, हमारे नाचा गम्मत के जितने भी संघ के पदाधिकारी हैं, हमारे युवा साथी, खासकर हमारे निपानी के, उनको मैं साधुवाद देना चाहता हूँ कि आपने अथक प्रयास करके इस कार्यक्रम को बहुत सुंदर और आकर्षक बनाया। और निश्चित ही आप लोग से सभी से अनुरोधन करना चाहूँगा कि हमने शासन स्तर पर भी हमने बहुत सारे मांग जो इस कार्यक्रम को आगे बढ़ाए, उसलिए मांग किए थे, लेकिन हमारे माखन भैया और हमारे आदरणीय कुंवर दादाजी ने जन सहयोग, चाहे आपका 10 रुपया लगा हो, चाहे वो 50 रुपया लगा हो, सभी से इस सहयोग से ये कार्यक्रम यहाँ संपन्न होने जा रहा है। उसके लिए मैं सभी को, हमारे नाचा गम्मत पार्टी जो प्रदेश के, उनके लिए जोरदार आप लोग तालियों से उनका स्वागत करेंगे। और निश्चित ही आने वाले समय में जब भी, आज तो ये कार्यक्रम हो रहा है, आने वाले समय में जब भी और होगा, कहीं होगा, चाहे निपानी में हो, चाहे अन्य क्षेत्र में हो, हम सब मिलकर, हमारे यहाँ पर बैठे हमारे जनप्रतिनिधि, हमारे गणमान्य नागरिक बैठे हैं, सब मिलकर और भव्य रूप से करने का प्रयास करेंगे। वैसे भी आज भव्य रूप से यह नाचा गम्मत का कार्यक्रम हो रहा है, लेकिन आने वाले समय में हम सब मिलकर और भव्य ऐसा आयोजन हो, ऐसा प्रयास हम सब करेंगे। इतना करके मैं वाणी को विराम देता हूँ। और दिलीप भाई बहुत सारी मांग कर रहे थे, निश्चित ही बहुत सारे हम कार्यक्रम में गांव निपानी में आने और जाने का मौका मिलता है। निश्चित ही ये घोषणा वो करने का वो मंच नहीं है, कला मंच है। आने वाले समय में जो भी विकास कार्य हम लोग अपने हिसाब से जो आप मांग कर रहे हैं, हमारे जनपद अध्यक्ष बैठे हैं, हमारे जिला पंचायत सदस्य बैठे हैं, हमारे सरपंच संघ के जी के अध्यक्ष बैठे हैं, निश्चित ही एरिया का जो क्षेत्र का मांग है लगातार करने का प्रयास कर रहे हैं। आने वाले समय में जो मांग यहाँ पर रहेगी वो सब मांग आप पूरा करने का प्रयास हम सबके माध्यम से किया जाएगा। इतना करके मैं अपने वाणी को विराम देता हूँ। जय भारत, जय छत्तीसगढ़। हेलो, बहुत बहुत धन्यवाद बड़े भैया श्री तोमन साहू जी। और इसके पश्चात मैं आज के कार्यक्रम के अध्यक्षता कर रहे श्री वीरेंद्र साहू जी, पूर्व विधायक गुंडरदेही, आइएगा और इस कार्यक्रम के संदर्भ में उद्बोधन कीजिएगा। बड़े भैया श्री वीरेंद्र साहू जी। हेलो। भारत माता की जयकारा जोरों से होना चाहिए। 3 दिवस तक आप सभी ने यहां पर नाचा गम्मत का आनंद लिया है। जोरों से जयकारा, दोनों हाथ उठाकर। भारत माता की, छत्तीसगढ़ महतारी की। बहुत ही हर्ष का विषय कि आज गौरव ग्राम निपानी में त्रिदिवसीय नाचा गम्मत महोत्सव। और हम सभी का सौभाग्य है, आज इस मंच पर एक नहीं, दो पद्मश्री एक साथ मंच पर उपस्थित हैं। पंथी के महान कलाकार, जो सिर्फ छत्तीसगढ़ ही नहीं, हिंदुस्तान के कोने कोने पर और विश्व के अनेक देशों में जाने वाले डॉक्टर आर.एस. बारले जी मुख्य अतिथि के रूप में उपस्थित हैं। तालियों से स्वागत करें सम्माननीय बारले जी का। और हम सभी का सौभाग्य, जिनको हम सभी ने अपना माना है और इस अंचल में नाचा को आगे बढ़ाने का काम करने वाले ग्राम डोमार सिंह जी से कौन परिचित नहीं है, लाटाबोड़ निवासी पद्मश्री। तालियों से स्वागत करें आदरणीय डोमार कंवर जी का। आपके जिला पंचायत के लोकप्रिय सदस्य और छत्तीसगढ़ शासन में रेड क्रॉस सोसाइटी का चेयरमैन आदरणीय टोमन साहू जी उपस्थित हैं, जो जिला पंचायत के उपाध्यक्ष हैं। आदरणीय वैभव जी का आपने अभी उद्बोधन सुना, बहुत अच्छा आपने पंथी का यहाँ पर गाकर अपनी बात रखे। टेमरिया जी आपके जनपद पंचायत के अध्यक्ष हैं, तालियों से स्वागत करें। मेरे साथ पहुंचे भाई गिरधर साहू जी, बेलौदी से आदरणीय डॉक्टर साहब, और गुलाब भाई, राजू भाई और चिर परिचित नेता, जिनको हम सभी धरती पकड़ के नाम से जानते हैं। आप सभी जान गए होंगे कौन है, बताओ। भाई कृष्णा साहू जी, ताली बजाओ। अब किस्मत उनका साथ नहीं दिया, अलग बात है, है ना कृष्णा भैया? सरपंच महोदय लहरे जी और ग्राम निपानी में छत्तीसगढ़ स्तरीय नाचा गम्मत महोत्सव हो, इसकी रूपरेखा तैयार करने वाले और ग्राम निकुम में पंडित प्रदीप मिश्रा जी का शिव पुराण कथा कराने वाले युवा नेता भाई रुपेश देशमुख जी का तालियों से स्वागत करें। यहाँ जो नाचा जो हो रहा है ना, इसमें भाई रुपेश जी का बहुत ही महत्वपूर्ण योगदान है। ताली बजाओ पुनः भाई रुपेश जी के लिए। भाई माखन जी, लगातार आप भी लगे रहे, ग्राम बरही निवासी भाई साहब। यहाँ पे गोपाल यादव जी भी दिख रहे हैं, ताली बजाओ भाई गोपाल यादव जी के लिए। निश्चित रूप से ग्राम निपानी, जो पूर्व सांसद, पूर्व केंद्रीय मंत्री चंदूलाल चंद्राकर जी के नाम से जाना जाता है, उनके नाम से ग्राम निपानी को गौरव ग्राम का दर्जा भी मिला और छत्तीसगढ़ ही नहीं, पूरे हिंदुस्तान में निपानी को चंदूलाल चंद्राकर जी के नाम पर जाना जाता है। और आज मुझे बताते हुए खुशी हो रही है कि नाचा के क्षेत्र में भाई गोपाल और बलराम के नाम से जाना जाता है निपानी को। मैं इसके लिए आप सभी को बधाई देता हूं, शुभकामना देता हूं। साथियों, छत्तीसगढ़ की संस्कृति को आगे बढ़ाने का काम, आज हर व्यक्ति के जेब में मोबाइल है, वो भी क्या मोबाइल है? स्मार्ट मोबाइल है। आज हम सभी दिन भर अगर खाली बैठे भी रहते हैं तो मोबाइल चलाते रहते हैं 12 बजे, 2 बजे रात तक। उसमें हम फेसबुक के माध्यम से, यूट्यूब के माध्यम से हम देखते रहते हैं। लेकिन साथियों, छत्तीसगढ़ की कला, छत्तीसगढ़ की संस्कृति को परोसने का काम नाचा पार्टी के कलाकार करते रहते हैं। आज भी मंडई मेला में लगातार नाचा की मांग रहती है। और मैं कभी कभी गाड़ी में आते जाते देखता रहता हूं, तो मुझे खुशी होती है कि गाड़ी में लगा रहता है राम बलराम नाच पार्टी ग्राम निपानी। इससे मैं आत्म मंत्रमुग्ध हो जाता हूं। और निश्चित रूप से साथियों, पंथी के कलाकार यहां पर उपस्थित हैं हमारे पद्मश्री आर.सी. बारले जी, आदरणीय डोमार कंवर जी, जिनको सुल्ताना डाकू के एक कलाकार के रूप में जाना जाता है, आपको भारत की सरकार ने पद्मश्री से आपको नवाजा है। आदरणीय बारले जी को पद्मश्री से नवाजा है। आपको जानकर खुशी होगी कि छत्तीसगढ़ के अनेक गांवों में, दूरस्थ बस्तर में, दूरस्थ सरगुजा में ऐसे बहुत से कलाकार जो कलाकृति के क्षेत्र में या अन्य क्षेत्रों में जो छिपे रहते हैं, उनको सरकार ने आगे बढ़ाने का प्रयास किया। लगातार इन लोगों को पद्मश्री से भारत की सरकार के द्वारा आज नवाजा जा रहा है। साथियों, यहां पर नाचा की कार्यक्रम हो, इसके लिए भाई रुपेश देशमुख जी, भाई माखन जी, गोपाल जी, आदरणीय टोमन साहू जी, आपके जो जिला पंचायत सदस्य हैं, उनका बहुत ही महत्वपूर्ण योगदान रहा है। छत्तीसगढ़ शासन की योजना के माध्यम से आपके गांव में या अंचल में भविष्य में नाचा कार्यक्रम कहीं भी हो, तो उसको छत्तीसगढ़ शासन से राशि मिलना चाहिए, संस्कृति विभाग के माध्यम से राशि मिलना चाहिए। इसके लिए आप सभी प्रयास कर रहे हैं, इसमें हमारी भी भूमिका रहेगी, हम भी आपको सहयोग करेंगे। इसी भावना के साथ आपने मुझे बुलाकर जो सम्मान दिया, आप सभी का नमन और प्रणाम करते हुए मैं अपनी वाणी को विराम देता हूं। बोलिए भारत माता की। बहुत बहुत धन्यवाद बड़े भैया श्री बीरेंद्र साहू जी। निश्चित तौर पर आपने बहुत ही सुंदर बात रखी इस नाचा गम्मत महोत्सव में। और इसके पश्चात मैं आज के कार्यक्रम के मुख्य अतिथि पद्मश्री डॉक्टर आर.एस. बारले जी से निवेदन चाहूंगा कि इस नाचा गम्मत महोत्सव में उद्बोधन कीजिएगा। साथ ही साथ मैं अभी जो कार्यक्रम चल रहा था, नाचा वाले भाई से भी मेरा निवेदन रहेगा, आप अपनी पूर्ण तैयारी कीजिएगा। और हमारे उद्बोधन का जो क्रम है, अंतिम छोर पर है हम लोग, और हमें अभी खबर मिली है कि मोना सेन का भी आगमन कुछ क्षण पश्चात होने वाली है। तो मैं ज्यादा समय न लेते हुए आज के मुख्य अतिथि पद्मश्री डॉक्टर आर.एस. बारले जी से निवेदन, आइएगा और उद्बोधन कीजिएगा। बोल बजरंग बली महाराज की, लखन सिया रामचंद्र की, भारत माता की, छत्तीसगढ़ महतारी की। गौ गोबर में रोज लिपाथे, गौ गोबर में रोज लिपाथे, इहाँ के अंगना दुवारी, घेरी बेरी तोला बंदना वो, मोर छत्तीसगढ़ महतारी, मोर छत्तीसगढ़ महतारी, मोर छत्तीसगढ़ महतारी। छत्तीसगढ़ महतारी के पावन भुइयां, हमर सुग्घर गांव निपानी के पावन भुइयां में तीन दिवसीय नाचा महोत्सव के आगाज आज से दो दिन पहिली हो चुके रहिस, 1 तारीख के, 1 मई के। आज ये समापन बेला हरे नाचा महोत्सव के। अइसन सुग्घर अवसर में हम सबके अउ गुंडरदेही बालोद जिला अउ छत्तीसगढ़ के साहू समाज के दुलरवा बेटा अउ हमर गुंडरदेही के पूर्व विधायक सम्मानी हमर छोटे भाई बीरेंद्र साहू जी, मंच में विराजमान हमर जिला पंचायत के हमर सदस्य भाई अउ जनपद अध्यक्ष हमर बालोद के सम्मानी हमर श्रीमती हमर बहन जी अउ हमर टोमन साहू जी अउ साथ में हमर गांव के सरपंच अउ हमर जे नाचा महोत्सव निकुम में लगातार 3 साल भूपेश कार्यकाल में करइया हमर भाई देशमुख जी अउ हमर नाचा संघ के प्रदेश अध्यक्ष सम्मानी हमर रंजीत चक्रधारी जी अउ नाचा के हम सबके सियान अउ हम सबके मार्गदर्शक पद्मश्री हमर बड़े भैया डोमार सिंह कुंवर जी, ये गांव के बहुत ही सुग्घर और बहुत ही वरिष्ठ कलाकार बड़े भैया हमर यादव जी, सहित हमर छत्तीसगढ़ के कोना कोना से पधारे नाचा गम्मत के सब्बो कलाकार, डांसर भाई मन, जनानी के अदा करैया, डांसर के अदा करैया, जोकर के अदा करैया, संगीत पक्ष के पूरा सब्बो कलाकार, जतेक भी हमर कोना कोना छत्तीसगढ़ से आए हुए सब्बो हमर नाचा गम्मत के सब्बो कलाकार मन ला, बड़े मन ला सादर चरण छू के प्रणाम करत हंव। संगी जहुरिया मन ला राम राम, जय सतनाम, अउ छोटे छोटे लइका मन ला गाड़ा गाड़ा मया दुलार अउ आशीर्वाद। मैं एक बात बताना चाहत हंव, चूंकि अभी लगभग सात आठ झन उद्बोधन दे रहेन, अतेक सुंदर सुघर नाचा के समा यहाँ बंधाए रहिसे, अउ आयोजन करइया, जे घर में माता पिता मन अपन लोग लइका के शादी करथे, जे घर में कुछ सुख दुख के खर्चा करथे, ओला मालूम होथे कि कैसे, कतेक दिन के तैयारी में शादी बर बिहाव संपन्न होथे, कतेक दिन के तैयारी में ये नाचा महोत्सव आज सफल होए बर जात हे। एला आयोजन समिति मन, हमर माखन भैया जी मन अउ रंजीत चक्रधारी जी मन, बड़े भैया डोमार सिंह कुंवर जी अउ गोपाल यादव जी जैसे सिद्धहस्त कलाकार, मोर तो नाचा के कलाकार मन बड़ा कन दिखत हे, अब्बड़ झन पहचान हव, नाम लुहूं त कम से कम आधा घंटा लगही, अतेक झन ल मैं देखत हंव चेहरा मन ला। चूंकि मैं बचपना से नाचा दे, हरदी गांव जब चरणदास चोर के नाचा होइस भैया, तब मैं रेंगत आ रहेंव मोर गांव खोला से। ये आपके बेलौदी गांव हरदी, हरदी गांव में चरणदास चोर के नाचा होइस, मोर गांव कम से कम 15 से 20 किलोमीटर पड़त होही भैया। तो वहां तक मैं रेंगत आ रहेंव, पांचवी छठवीं की बात है। तब से आज तक बड़े बड़े पुराना पुराना नाचा देखे हंव, चाहे वो झुमुक दास, नायक दास के हो, चाहे छोटेलाल रामलाल के हो, चाहे वो दानी दरवन के नाच हो, चाहे गुल्लू कुटेला के नाच हो, चाहे बेलर के नाच हो, चाहे कनकी के इसला हो, माठ खरोरा हो, चाहे हमर माखन भैया मन के पुराना नाच हे। अउ भैया के सुल्ताना डाकू के हम बहुत बड़े फैन हरन। हमर गांव खुदे तीन बार, चार बार ला भैया के नाचा होय, डोमार भैया के। मैं एकदम सार बात ल कहूं, हमर परंपरा मन नंदावत हे। यादव समाज के बांस गीत बजैया नंदा गे, हमर एक्का दुक्का सियान मन जियत तिही मन बजावत, बांस गीत के सुर ताल भुला गे, बांस गीत नंदावत जात हे। हमर राउत भाई मन ह पहिली गौवा चरात चरात अलगोजवा बजाय, छोटे से 1 फीट के अलगोजवा रहय बांस में, ओकर बहुत मिठास स्वर, वहू पूरा पूरा नंदाय की ओर हे, 99.9% नंदा गे हे, एक्का दुक्का बजावत होही अलगोजवा। वो नंदा गे। चिकारा पूरा पूरा मानदास टंडन के बाद जाके वहू नंदा गे, एक्का दुक्का कुछ नाचा टीम में कुछ कुछ मन बजात होही। अउ जतेक मंजे हुए कलाकार, दिग्गज कलाकार मन जन रहिसे, वो मन सब ऊपर ल प्यारा हो गए, स्वर्ग सिधार चुके हे। अउ खड़ी साज ह डोमारे भैया के नाचा के टीम में दिखथे। तो वो सब्बो नाचा कलाकार मन आज जुरियाए हो, संघराए हो। नाचा महोत्सव के आयोजन विगत 3 अउ 1, 4 साल हो गए ना गा देशमुख जी, पांचवा साल हो गए। बतात हे देशमुख जी, सुनिस, मोर सपना रहिसे, जब तरुण छत्तीसगढ़ 1990-91 में लगभग 12-15 साल ला नाचा महोत्सव करिस ना डोमार भैया, पेपर वाला तरुण छत्तीसगढ़ पहले रायपुर प्रदेश से निकले, ओ आयोजन समिति के माध्यम से नाचा के महोत्सव मन कराए। ओमो बड़े बड़े नाचा के में पुराना हमर सिंगर मन, पुराना हमर कलाकार मन, आकाशवाणी दूरदर्शन के कलाकार हे, ओ कलाकार मन सब भाग लेवे। अउ 91,000, 21,000 पुरस्कार रहय अउ सबो टीम ला 5-5 हजार, 2-2 हजार, 3-3 हजार, ऐसे दुरिहा देख देख के सब संतावना पुरस्कार देवत रहिसे। तब से आज तक के कोनो नइ करा रहिसे, लेकिन हमर देशमुख जी के एक सपना रहिसे, बाबूजी के आशीर्वाद से सम्माननीय हमर देश, सच्चाई ल बताहूं भाई, मैं पार्टी बेसिक के बात नइ करत हंव, नाराज कोनो मत होहू। सम्माननीय पूर्व गृह मंत्री ताम्रध्वज साहू के नेतृत्व में अउ दिनेश भैया के, दिनेश देशमुख जी के कार्यकाल में, जनपद सदस्य रहिसे भैया शायद वो काल में, उस समय, तब निकुम गांव में तीन बार ला नाचा महोत्सव होय हे। मैं विगत 30 साल से लोक कला महोत्सव के आयोजन करत हंव, एके महोत्सव भर मोर बचे नाचा महोत्सव। मैं रखहूं त पुरस्कार भी रखहूं, डोमार भैया से चर्चा करे हंव। अउ एला मिनी भारत कहे जाने वाला भिलाई में एक बार जरूर मैं कम से कम 5 दिन के नाचा महोत्सव कराए के मैं विचार करहूं। अउ एक एक दिन में मैं गर्मी दिन में नइ करांव भाई, जे समय में पंथी प्रतियोगिता होथे, जस अउ जवारा रामायण होथे जनवरी फरवरी में, उही समय में नाचा महोत्सव मजा आथे, त उही समय नाचा महोत्सव रखबो, दिन भर अउ रात भर चलाबो, एक एक दिन में 20-20 ठक नाचा होही 24-24 घंटा में। तो कम से कम 150-200 नाचा प्रतिभागी हो गया ही, छन के निकलही। शायद निकुम के आयोजन में भूपेश कार्यकाल में पैसा फंडिंग कुछ संस्कृति विभाग से होत रहिस होही, 2 लाख, 3 लाख, 5 लाख, जोन भी होही, दिनेश भाई जानही, आयोजन समिति के मन जानही कि आप सब आयोजन समिति के सबो पदाधिकारी मन से निवेदन हे, ये आयोजन जइसे नांदगांव में दलेश्वर साहू कराथे विधायक जी ह लोक मड़ई हर साल न भइया, वइसे टाइप के नाचा महोत्सव भी छत्तीसगढ़ के हर जिला में, हर अंचल में, अलग-अलग जिला में, अलग-अलग साल में होना चाहिए, ताकि अभी कवर्धा के हमर रंजीत चक्रधारी जी नाचा के प्रदेश संघ के अध्यक्ष हे, कभी कवर्धा में हो जाना चाहिए, कभी बिलासपुर संभाग में, जइसे राउत नाच 45-48 साल हो गे। बिलासपुर ला जानथे बिलासा बाई केवटिन के नाम से जानथन, बिलासा महोत्सव के नाम से जानथन, अउ राउत नाच महोत्सव आज 48 साल हो गे इस साल। वइसे टाइप के नाचा ला भी हर जिला में अलग-अलग संभाग में, अलग-अलग अंचल में होना चाहिए। सरगुजा संभाग में होना चाहिए, रायपुर संभाग में, बिलासपुर संभाग में, हमर दुर्ग संभाग के पांचों जिला के, अभी तो हमर बालोद हो गे, वो हमर गुंडरदेही में हो गे, निकुम में, दुर्ग में हो गे, दुर्ग ग्रामीण में आथे निकुम ह। तो कभी एक आध नांदगांव में होना चाहिए, बेमेतरा होना चाहिए, हमर भाई साहब के क्षेत्र में होना चाहिए, चक्रधारी जी के क्षेत्र में, कवर्धा में, अइसे मोर आशा अपेक्षा हे। तो निश्चित ही हमर परंपरा, हमर नंदावत विधा ला, हमर पुरखा मन के चिन्हा ला, हमर सियान मन के संस्कृति अउ उंकर बटलोही ला संभाल के रखना हम सब मन के, कलाकार मन के दायित्व बनथे। अउ एमे तैयारी करे में बहुत समय लगथे। पाई पाई जोड़ के जब आयोजन करबो तो आयोजन करने वाला वो पीड़ा ला जानथे। मंच के रेट आजकल कमर तोड़ देथे, मंच, माइक, टेंट, खाना पीना तो खैर हमर जनप्रतिनिधि मन के सहयोग से कुछ कुछ जेन समझथे, कला प्रेमी हे, कला धर्मी हे, जेन कला अउ कलाकार के मान अउ सम्मान करथे, उही मन ह कलाकार ला समझथे। मैं 2003 में हमर गोपाल भैया मन गे रहिस हे, भोपाल में हम नाचा लेके गे रहेन। वो समय छेड़िया बगदई के नाचा चलत रहिस हे। नाम के तहसीलदार, इंसान के मजबूर के नाटक देखे से भोपाल के बड़े-बड़े शहर में, भारत भवन भोपाल के बड़े-बड़े बैनर होर्डिंग लगे रहिस हे। जब यहाँ के कलाकार मन गिस तो देखते रह गे, नहीं गोपाल भैया। तो बहुत कन यादगार 2003 में दिल्ली हाट में भी एक नाचा ला हम वहाँ लेके गे रहेन। बहुत बड़े नाचा के संगम हो रहिस हे अउ 7 दिन ला नाचा के अलग-अलग शैली प्रस्तुत करे रहेन अउ एक-एक दिन एक-एक कॉमिक दिखाए के साथ-साथ में उही में हमन ह पंथी भी दिखा देन, कर्मा भी दिखा देन, राउत नाच भी दिखान, उही में सुआ भी नृत्य करेन। कुल मिला के सातों दिन अलग-अलग विधा दिखा के प्रयास करिस हमर नाचा वाला संगवारी मन ह। हमरो पंथी गे रहिस हे, एक नवा किसान के लोकमंच के संस्था ला भी लेके गे रहे मैं ह, अउ तीन संस्था में 7 दिन ला निकाले हन अउ देश विदेश के वहाँ दर्शक दीर्घा म रशिया मन, अलग-अलग प्रांत, अलग-अलग विदेश के दर्शक मन आके देखिस त मंत्रमुग्ध हो गे। छत्तीसगढ़ संस्कार पर्यटन विभाग के तरफ से हमन गे रहेन। जब हमर छत्तीसगढ़ नहीं बंटे रहिस, नहीं होय रहिस अलग, 2000 के पहिली के बात हरे, वहू समय दो तीन ठोक अलग-अलग विधा लेके गे रहेन। हमर छत्तीसगढ़ जइसे छत्तीसगढ़ पद्म विभूषण डॉक्टर तीजन बाई हे, तो छत्तीसगढ़ जाने के पहिली तीजन बाई ला जानथे, वो तीजन बाई वाला छत्तीसगढ़ हरे का, भिलाई स्टील प्लांट वाला छत्तीसगढ़ हरे का, बोकारो वाला हरे का, हमर कोयला के कारखाना, हमर कोरबा के नाम जइसे जाने जाथे, वइसे हमर नाचा के बड़े-बड़े कलाकार हरे। हमर भारतीय जनता पार्टी के सरकार जब से माननीय मोदी जी बने हे, तब से साहू समाज में पहली बार बड़े भैया डोमार सिंह कुंवर ला एकमात्र साहू समाज में जेन लगभग दूसरा तीसरा पायदान में हमर सामाजिक संगठन में हे, तो साहू समाज ला पहली बार बड़े भैया डोमार सिंह कुंवर ला भारत सरकार द्वारा पद्मश्री सम्मान से सम्मानित करिस हे 2023 में। अउ सतनामी समाज में 2021 में मोला छत्तीसगढ़ नहीं, पूरा हिंदुस्तान में मैं पहली सतनामी बेटा हरंव, जेला माननीय मोदी जी के कार्यकाल में हमला पद्मश्री सम्मान से सम्मानित करे गिस हे। 2023 में डोमार भैया के साथ में आदिवासी समाज के हमर कांकेर जिला के रहइया अजय मंडावी ला भी, आदिवासी समाज ला भी कभी नहीं मिले रहिस हे। इतिहास के पन्ना खोल के देख लेव आप मन, 1952 से चालू हे, 1954 से, 1952 में स्थापना होइस हे, 1954 से पद्म अवार्ड दिस हे। तब से लेके आज तक कोनो सतनामी लइका, कोनो साहू लइका, कोनो आदिवासी लइका, कोनो यादव लइका ला नहीं दे रहिस हे। लेकिन 2014 के बाद से जब से माननीय मोदी जी आइस हे, तब से छत्तीसगढ़ के कोना कोना के खोज के, हीरा ला खोज के निकाल के पद्मश्री सम्मान से सम्मानित करे गे रहिस हे। मैं एकर सेती बतात हंव आप मन ला, कोनो कलाकार ह कोनो पइसा के, कोनो ताली के भूखे नहीं रहय, लेकिन सरकार जब खोज के निकालथे, अभी एक कैंसर के इलाज करइया नारायणपुर के मांझी ला दिस हे, पिछले 2 साल पहिली के बात हरे। अभी बरेठ जिला हमर यादव जी रायगढ़ समाज के दे हे, इस साल हमन दंतेवाड़ा जिला के ला दो झन दे हे डॉक्टरी सेवा करइया मन ला। हमर बालोद जिला के फुलबासन बाई यादव ला, शमशाद बेगम जी ला दे हे महिला कमांडो के नाम से। नांदगांव जिला के फुलबासन बाई यादव ला, सुकुलदैहान के रहइया, जे नारी शक्ति के प्रधान हरे हमर फुलबासन दीदी ह, अउ हमर यादव दीदी ह, फुलबासन यादव ह। अइसन अइसन हमर कलाकार ला, सोशल वर्कर ला, शिक्षा के क्षेत्र में, हमर कला के क्षेत्र में, साहित्य के क्षेत्र में खोज खोज के जे सम्मान देथे। एक बात अउ कहना चाहूँ, सबो नाचा के कलाकार यहाँ जुरियाए हव। अभी संस्कृति विभाग के चिन्हारी पंजीयन के, जब पंजीयन के बात अइसे भैया बैठे रहिस कमेटी में, बात निकल गे तो बतावत हंव, अउ महूं बैठे रहेंव, अउ हमर एक झन अउ कलाकार भी आके कहाथे, चंद्रहास भाई हमर डोमा एक यादव जी के सहयोगी कलाकार हरे, अच्छा राउत नाच एकर पास, बहुत अच्छा डांसर हरे चंद्रहास साहू जी, हमर चंपारण के वहाँ के रहइया, रायपुर के आसपास के सेमरा गांव के शायद, है ना। तो चिन्हारी में पंजीयन सब कलाकार मन काबर नहीं कराव, तेला पहली बताव। सरकार अतेक अच्छा प्रावधान निकाले, बिना चिन्हारी के आप ला पेंशन नहीं मिल सके, सपना मत देखो। चिन्हारी में कोनो पैसा नहीं लगत हे, ऑनलाइन चिन्हारी के पंजीयन कराव, भले कार्यक्रम देव ते मत दे, 60 साल उम्र होही, आपके पास प्रमाण पत्र रही, सर्टिफिकेट रही, जहाँ जहाँ नाचा गम्मत करे हो, जहाँ जहाँ प्रोग्राम दे हो, वहाँ के सर्टिफिकेट रही, तो निश्चित ही सरकार ह आपके योग्यता अउ आपके आर्थिक स्थिति ला देख के पेंशन दे के काम हमर सरकार ह करत हे। एमा सबो कलाकार मन ह से निवेदन करहूं, तो बिल्कुल विभाग से आप मन पंजीयन कराव, हम सब मन ह प्रयास करबो डोमार भैया के साथ में। एक बहुत बड़े बात हे चक्रधारी जी, आप ला बताना चाहत हंव, नाचा के सबो कलाकार मन से निवेदन हे, नाचा के जनक स्वर्गीय दाऊ दुलार सिंह साव मदराजी हरे, जेन नाचा ला खड़ा करे हे, जेन समय हारमोनियम पेटी नहीं आइस हे, तब ते नाचा गम्मत ला, अउ डोमार भैया ला मैं 1990 से जानत हंव। जे समय हमर दुर्ग में सेवा राम कलेक्टर रहिस हे, तब से साक्षरता में काम करत एकर उम्र पहा गे, आज 80 साल के समथिंग हो गे भैया ला, लेकिन बहुत लंबा समय के बाद में ओकर कला के, ओकर कला साधना के सम्मान हमर माननीय मोदी जी करिस हे। एक बार जोरदार एक बार ताली बजाव, चूंकि नाचा के इकलौता हीरा एक झन अउ रहिस हे, गोविंद राम निर्मलकर नांदगांव के बहुत बेजोड़ कलाकार चरणदास चोर के रोल करे, ओकर दो बार तीन बार हम भारत भवन में जाके ओकर चरणदास चोर के नाटक ला देखे हन। तो गिने चुने हमर नाचा में कलाकार हे, सियान मन हवे। एकर सेती जब भी मदराजी के बात आथे, चक्रधारी जी, आप मन आवाज उठाहू, पूरा पदाधिकारी माखन भैया, आप सब जुर मिलके पूरा पदाधिकारी मन ला आवाज उठाना हे, आवाज का आवेदन देना हे। सरकार काकरो रहय, बीजेपी के रहय, कांग्रेस के रहय, हमर पदाधिकारी के काम हे आवेदन देना। मदराजी सम्मान के जब बात आथे भैया, त हमर नाचा के पुराना पुराना सियान मन कलाकार जियत हे, जब जेकर नाम से स्थापना होय, भिलाई स्टील प्लांट 1976 से दाऊ मदराजी के नाम से सम्मान देवत हे। जब से एक्सपायर होय दाऊ रामचंद्र देशमुख, दाऊ महासी चंद्राकर, स्वर्गीय देवदास बंजारे अउ मदराजी के नाम से चार सम्मान जैसे जैसे वर्ष में उनकर मन के सब स्वर्गवास होइस हे, ओकर बाद से भिलाई स्टील प्लांट चारों सम्मान ला देथे न भैया। जब से 1900 लाल डब्बा के नाम से भिलाई स्टील प्लांट के पहली 1972 से महोत्सव चलत रहिस हे, तब से लेके अभी 2-3 साल हो गे बंद हो गे हे। तब से मदराजी सम्मान, रामचंद्र देशमुख सम्मान अउ महासी चंद्राकर सम्मान ला प्रदान करे के काम करथे। उसने ढंग से छत्तीसगढ़ सरकार में जब राज्य अलंकरण के बात आथे, तो मदराजी सम्मान के जब बात आथे, तो वरिष्ठ नाचा कलाकार मन ला प्रदान किया जाए अउ नाचा के एक वरिष्ठ कलाकार ला कमेटी में रखे जाए। ऐसे एक आप मन से आवेदन आप मन ला विभाग ला देना चाहिए। अब आवाज आप मन उठाथा त नहीं उठाथा, नहीं जानंव मैं हा, लेकिन मैं कलाकार हरव, कलाकार के परिभाषा ला बोलत हंव, है ना? देव, कम से कम देना चाहिए भाई, हमन जागबो, हो सकथे हमला जानकारी नहीं होही। हाँ, नहीं, अभी की बात नहीं भाई, कब से मिले हे नाचा कलाकार मन ला? नहीं, के साल हो गे नहीं मिले हे, तेला बता दे मोला। कुछ कुछ मन ला मिले हे, मैं जानत हंव, आप मन नहीं जाना, मैं जानत हंव। मोरो लगभग 60 के आसपास उम्र होत हे, महूं जानत हंव, बचपना से कलाकारी करत हंव। नाचा के बहुत बड़ा फैन हरंव, बइहा बरन देखइया। एक बात हे नाचा कलाकार मन से, नाचा के परंपरा ला नहीं तोड़ना हे। नाचा शैली में हमर पुराना, हमर झुमुक दास, नायक दास, रामलाल, छोटेलाल, दानी दरबार मन बड़े बड़े नाचा मन देखाय, उसने परंपरा ला देखाय के प्रयास करो। ओकर बर रात भर लोक संगीत नाचा, चाहे कहीं नाचा। नाचा के परंपरा ओरिजिनल रहना चाहिए। पंथी के जगह में हम करमा नाचबो, शोभा दिही गा? नाचा माने हमर सियान मन के, दादा परदादा के कही अनकही के ओरिजिनल बात ला मंच में रखे। अभी आपके मंच में मंचस्थ कहाँ वाला टीम है? महासमुंद में बड़े बड़े कलाकार हे भैया, अउ कलाकार जिला से आप मन आए हो, कतेक सुंदर समा बांधे रहिस हे। हमन व्यवधान पड़ गए, क्षमा चाहत हन, अउ अविलंब भी आप मन के समा बंधना चाहिए। मैं ज्यादा नहीं बोलत हुए, अउ कुछ गलत कहे ओकर लिए क्षमा चाहत हूँ। आप मन आयोजन समिति ला बहुत बहुत आभार व्यक्त करत हूँ, धन्यवाद देना चाहत हूँ। पंथी, अब का होगा, लगातार कार्यक्रम, शादी बर बिहाव, जागरण मागरण, चलो सुनाहूँ मैं, बाजा वाजा मत, शांत से सुना दूँ। अपन अपन ग्रेड, हमर पद्मश्री जी कहना है डोमार भैया के कि जेन जेन नाचा कलाकार मन के चिन्हारी में पंजीयन नहीं होही, ते मन ऑनलाइन पंजीयन करा देव। अभी नहीं हो, गरम खून में नहीं होही, तो उमर होही तब पेंशन के काम आही। सरकार के पैसा हे भैया, हमन आवेदन नहीं करबो, हमर सम्मान ला दूसरा मन लेवत नहीं, गुरु घासीदास सम्मान ला दूसरा देवत नहीं, मदराजी सम्मान ला दूसरा देही ना। ओकर जगह में हमन खुद आवेदन नहीं करबो भाई, तो हमर आवेदन ला, हमर हक अउ अधिकार ला कम से कम मांग सकथन ना। अउ ग्रेडिंग पर भी विशेष ध्यान दे, हर साल ग्रेडिंग होना है, ग्रेड सुधारो। खेत ला बोबे 4 महीना, धान लुवत समय लगथे 4 महीना, कोठी म आवत ला 5 महीना लग जाथे। अभी 15 जून के बोए चालू करबो, लगथे आषाढ़ में, तो नवंबर दिसंबर में कोठी म आथे, तो 6 महीना लग जाथे। जब कोठी के धान तिही किसान, तोरे धान, तोरे खेत, तोरे नांगर बइला, ओमे 6 महीना लगाथे, त पेमेंट में 6 महीना लगथे, त का हो जाही? किसानी करथे त कहाँ 6 महीना में पैसा लगा सकते हैं? वो कलाकार ला किसानी समझ रहे हैं भैया। किसानी समझ के अपन ग्रेड ला बढ़ाओ, चिन्हारी ला करो अउ कार्यक्रम ला अपन अपन मंत्री विधायक से मांग के करके अउ ओला बिल्कुल लेगे के प्रयास करो। सरकार के हक अधिकार, कलाकार अउ संस्कृति बर अतेक अच्छा काम करथे सरकार हा। हर चीज लगभग छत्तीसगढ़ राज्य अलंकरण, 33 राज्य अलंकरण देथे। 33 राज्य अलंकरण नहीं भरहू त कोई दूसरा आदमी मन लिही, त हमी मन सरकार के बदनामी करबो। बीजेपी सरकार ऐसे रहिस त ऐसे करिस हे, कांग्रेस सरकार रहिस त ऐसे करिस हे, ऐसा नहीं करना है। अपन हक अधिकार, अपन खेत ल बो, खेत नहीं बोहू त खेत परिया परही। एक उदाहरण हरे, जब तक बच्चा नहीं रोही तब तक महतारी दूध नहीं पियावे। हमला आवश्यकता है पेंशन के, हम जब तक आवेदन नहीं करबो तब तक हमला सरकार, कोनो सरकार हमला जेब में ला के नहीं धरा। यहाँ तो थाली के भोजन ल भी हाथ लगाबे त पेट भरथे। जब थाली के भोजन दाई महतारी मन बना के देथे, पका के देथे, ओकरो थाली के भोजन बर हाथ लगाए लगथे, तो हमला, हमर इंटेलिजेंट ला, हमर व्यवहार ला, हमर कला संस्कृति ल देखबो, अंताजही, देखही, परखही, जांच पड़ताल करही, तभे तो ओकर हकदार हम रहिबो ना। एकर सेती आप सबसे विनम्र आग्रह है, निवेदन है, कलाकार मन जेकर उम्र दराज हो गए होही, अभी पेंशन योजना के भी मीटिंग होही है कुछ दिन में, तो मैं सबसे विनम्र निवेदन करत हूँ, जतेक भी जेकर जेकर अपन अपन हिसाब से जेकर वयोवृद्धि जे 60 से ऊपर हो गए होही, ते मन आवेदन पेंशन बर दे सकत हो। जेकर चिन्हारी पंजीयन नहीं होय, मन चिन्हारी पंजीयन पोर्टल में ऑनलाइन करा सकत हो, काकरो इर्द गिर्द जाए के जरूरत नहीं पड़े। ऑनलाइन कराबे, sanskriti.culture में जाबे तो आ जाही। तो चिन्हारी के पंजीयन करा सकत हो। जेमन ग्रेडेशन बनी होही, तेमन अवइया साल में अउ देत हो, तेमन दे सकत हो। अउ पैसा नहीं मिले कि बहुत सारे, अभी ग्रेडेशन में लगभग 700 आवेदन आ रहिस हे, 700 आवेदन में सात झन नाचा के कलाकार नहीं रहिस हे ना भैया। 15 झन, 20 झन कमेटी में बैठे रहे, सात आवेदन में सात आवेदन नाचा के कलाकार, ये दुर्भाग्य के बात हरे। 5 साल से नाचा महोत्सव करात हन, लगभग 400-500 नाचा के टीम है छत्तीसगढ़ में, और 400-500 नाचा के टीम में 40 झन नहीं जाए, ते हमर मन के कमजोरी हमरे हरे, सरकार के कमजोरी नहीं है वो। जब खुद के किसानी में 6 महीने धान लुए में लगथे, तो सरकार के पैसा छिप कहीं नहीं जाए। दुख की घड़ी मिलही, अभी नहीं मिलही, साल भर बाद मिलही। हमरा 2 साल के पैसा नहीं मिल जाथे, फट से एक साथ मिल जाथे, कहीं नहीं जाए। एकर सेती ज्यादा समय नहीं लेवत मैं बहुत बहुत आभार व्यक्त करत हूँ। और आयोजन समिति मन के निवेदन है, एक छोटे से पंथी गाना है कि मोर छोटे सुपुत्र है पंथी के, बहुत अच्छा थोड़ा गाए के प्रयास करथे। मैं आवाज दूँ, तो शानदार ले जहाँ कहीं भी हो, मंच से गाए के प्रयास करूँ एक पंथी। मंचस्थ नाचा कलाकार के सबो कलाकार मन आ जाओ, आयोजन समिति मन याद करत हे, चंद्रहास बुला दे। मैं तुसांत के आवत ले एक छोटे से गाना गुनगुनात हंव, चूंकि लगातार चलत हे, आज भी एक ठो भिलाई में कार्यक्रम देना हे, लेकिन भैया के लगातार फोन हे, चक्रधारी जी के, डोमार भैया के, कैसे त्याग हे। परम पूज्य गुरु बाबा घासीदास की, सत्यनाम की। सत्यनाम सुमर के सब कुछ कीजै काजै, सदा सुमंगल होत है कि कृपा करे घासीदास। कृपा करे घासीदास होत है सकल काल की क्षय, होत है सकल काल की क्षय। बारे बार सब प्रेम से बोलो सत्यनाम साहेब। बारे बार सब प्रेम से बोलो सत्यनाम साहेब। बोल गुरु बाबा घासीदास की। वो लइका आवत तेमे गाही, ओमे नाचही, मैं इसने गुनगुनावत हंव दो लाइन के, है ना? सत्य करे रे सता बतैया गुरु हो तोर चरण म नावंव ना, बाबा हो तोर चरण म नावंव ना। ये सत्य करे रे सता बतैया गुरु हो तोर चरण म नावंव ना, बाबा हो तोर चरण म नावंव ना, गुरु हो तोर चरण म नावंव ना, बाबा हो तोर चरण म नावंव ना। ये सत्य करे रस्ता बतैया गुरु हो तोर चरण म नावंव ना, बाबा हो तोर चरण म नावंव ना। बोल गुरु घासीदास बाबा की। मन के दुआरी बाबा पानी मैं उछारे हंव, पानी मैं उछारे हंव। मन के दुआरी बाबा पानी मैं उछारे हंव, पानी मैं उछारे हंव। आंसुअन सींच सींच चरण धोआए हंव, चरण धोआए हंव। आंसुअन सींच सींच चरण धोआए हंव, चरण धोआए हंव। ये दे चरण धोआएंव बाबा, चरण धोआए हंव। चरण धोआए बाबा, चरण धोआए हंव। हाँ, चरण धोआएंव गुरु, चरण धोआए हंव। चरण धोआए बाबा, चरण धोआए हंव। श्रद्धा भक्ति के फूल मैं चढ़ावंव गुरु हो तोर चरण म नावंव ना, बाबा हो तोर चरण म नावंव ना, गुरु हो तोर चरण म नावंव ना, बाबा हो तोर चरण म नावंव ना, गुरु हो तोर चरण म नावंव ना। बोल गुरु घासीदास बाबा की। एक बहुत अच्छा गीत गाही मोर छोटे सुपुत्र हरे तुषान बारले, अभी वर्तमान में रंग सरोवर के गायक हे, विगत 3 साल से रंग सरोवर के प्रमुख गायक के रूप में जाथे। अब एक छोटे से गीत गाही, ओकर बाद हमन प्रस्थान करबो। बहुत बहुत धन्यवाद। चल एक छोटे गीत गा। सातों जनम मैं ह लेहूं तोरे नाम, दे देबे बाबा मोला अइसे वरदान। सातों जनम मैं ह लेहूं तोरे नाम, दे देबे बाबा मोला अइसे वरदान। सातों जनम मैं ह लेहूं तोरे नाम, दे देबे बाबा मोला अइसे वरदान। दे देबे बाबा मोला अइसे वरदान, दे देबे गुरु मोला अइसे वरदान। दे देबे बाबा मोला अइसे वरदान, दे देबे गुरु मोला अइसे वरदान। सातों जनम मैं ह लेहूं तोरे नाम, दे देबे बाबा मोला अइसे वरदान, दे देबे गुरु मोला अइसे वरदान। एक जनम देबे बाबा मानुष तन जोनी के, एक जनम देबे बाबा मानुष तन जोनी के, बाबा मानुष तन जोनी के। चरणों के दास मैं ह रइहूं तोरे बन के, चरणों के दास मैं ह रइहूं तोरे बन। हाँ, एक जनम देबे बाबा मानुष तन जोनी के, चरणों के दास मैं ह रइहूं तोरे बन के, रइहूं तोरे बन के बाबा, रइहूं तोरे बन के, रइहूं तोरे बन के गुरु, रइहूं तोरे बन के। सखा के रूप में बुधारू होही नाम, दे देबे बाबा मोला अइसे वरदान। सातों जनम मैं ह लेहूं तोरे नाम, दे देबे बाबा मोला अइसे वरदान। दे देबे गुरु मोला अइसे वरदान, दे देबे बाबा मोला अइसे वरदान, दे देबे गुरु मोला अइसे वरदान। बोलिए गुरु घासीदास बाबा की जय, सतनाम की जय। हेलो, चलिए एक बार जोरदार करतल ध्वनि के साथ सम्मान कर दीजिएगा। हमारे बीच बहुत ही सुंदर पंथी गीत की प्रस्तुति इस मंच के माध्यम से आप और हम सब सुन रहे थे। और आइएगा, हमारे परम आदरणीय पद्मश्री जी डॉक्टर आर.एस. बारले जी, जिनका सम्मान हमारे इस त्रिदिवसीय छत्तीसगढ़ प्रदेश स्तरीय नाचा गम्मत महोत्सव का प्यारा सा सम्मान भेंट करने के लिए हमारे नाचा संघ के जितने भी पदाधिकारी गण हैं, उन सभी से मैं निवेदन करता हूं। परम आदरणीय श्री रंजीत चक्रधारी जी, प्रदेश अध्यक्ष, परम आदरणीय श्री माखनलाल साहू जी, प्रदेश कोषाध्यक्ष, परम आदरणीय श्री कमल नारायण देशमुख जी, संरक्षक, परम आदरणीय श्री पद्मश्री डोमार सिंह कुंवर जी, संरक्षक, श्री भूपेश रजक जी, मीडिया प्रभारी, आप सभी महानुभावों से करबद्ध निवेदन है, मंच पर आइएगा और हमारे बीच उपस्थित तमाम अतिथियों का सम्मान इस मंच के माध्यम से करने का अपार दया करेंगे। परम आदरणीय श्री सुभाष पटेल जी मोहला, आपसे भी निवेदन है, आइए और मंच पर मंचासीन अतिथियों को ससम्मान हमारे प्रदेश स्तरीय नाचा गम्मत की जो तीसरे दिवस समापन समारोह के सम्मानित अतिथिगण हैं, उन सब का सम्मान करके इस मंच से ससम्मान विदाई प्रदान करेंगे। और निवेदन होगा समस्त दर्शक दीर्घा से कि आप सभी लोग भोजन ग्रहण कर कृपया करके शीघ्रता के साथ कार्यक्रम स्थल तक पहुंचने की अपार दया करेंगे। बहुत ही बढ़िया संगीत और बहुत ही बढ़िया समा बांध कर रखे थे हमारे जो उपस्थित मंचासीन कलाकार, जिनकी प्रस्तुति अभी बाकी है, जिनको आप और हम सब देखेंगे। छत्तीसगढ़ के चिन्हा नाचा पार्टी नरतोरी, जिला महासमुंद की प्रस्तुति अभी इस मंच पर होना है। और एक बार जोरदार ताली बजा दीजिए तमाम अतिथियों के सम्मान में, एक बार बिल्कुल जोरदार करतल ध्वनि के साथ सम्मान कर दीजिएगा कि जेन अतिथि मन के अगोरा रहिस, ओ अतिथि मन पूरा ए मंच में आ गे। आओ मिल के खुशी के दिया जलावन कि जेन अतिथि मन के अगोरा रहिस, ओ जम्मो अतिथि मन ए मंच में आ गे। आओ मिल के खुशी के दिया जलावन और जम्मो अतिथि के सम्मान में संगवारी हो, एक बार जोरदार ताली बजावन, एक बार जोरदार ताली बजावन, एक बार जोरदार ताली बजावन। प्रेम से बोलो छत्तीसगढ़ महतारी की जय। चलिए, जैसे सम्मान की कड़ी पूर्ण होंगे, तत्पश्चात बेहतरीन और लाजवाब संगीत संयोजन के साथ और बहुत ही सुंदर सा नृत्य के संग पुनः आप सबको जोड़ने का प्रयास करेंगे। हमारे बीच उपस्थित मंचासीन मंडली, छत्तीसगढ़ के चिन्हा नाचा पार्टी नरतोरी, जिला महासमुंद की, बहुत ही अच्छे अंदाज के साथ सुर और संगीत के संग आप सबको अपनी प्रस्तुति इस मंच के माध्यम से दिखाने का यथक प्रयास करेंगे। और चलिए, बहुत बहुत धन्यवाद, दिल से आभार समस्त अतिथियों।